अंडा ते पा विच अंडा पा ओए केड़ा है अजी ਤੁਹਾਨੂੰ ਮਸਲਾ ਕੀ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਬਰਤਨ ਵੀ ਲੈ ਲਿੱਤੇ ਨੇ तुम्हें क्या मसला तुम्हें तमीज नहीं है बात करने की किसी सही मैं बाजी की कर रहे हो यार सर पे मार देंगे उठे पागल बाजी चली गई है यार क्या हो गया क्या कर रहे हो अस्सलाम वालेकुम गाइस, इसी के साथ माय नेम इज़ ज़ुहैर राजपूत और आज का जो थीम है ये थीम है कि हमने लोगों का बुझाया है इसी तरह करके बहुत मजे के और फनी रिएक्शंस आए हैं। वीडियो स्किप नहीं करना, वीडियो को लास्ट तक देखना है। मिलते हैं वीडियो के बाद, तब तक के लिए अल्लाह हाफिज़। मार मार यार क्या हो गया क्या कर रहे हो हां अटैक कर नहीं भाई की हो गया तू तो साइड ते हो की हो गया ओ यार की इस साथ है खैर है की मैं की कीता नहीं बंदे भी बुला कर रहे हो मैं मेरे हाथ नहीं की हो गया खैर है की हो गया ਆਪਾਂ ਤਿੰਨਾਂ ਨੇ ਭਲਾ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ ਆਪਾਂ ਤੇ ਇੱਕ ਕੋਡ ਵੇਚ ਲਵੋ ਤੁਸੀਂ ਪਹਿਲੇ ਪਹਿਲੇ ओ भाई ओ भाई की हो गया ਕੀ ਹੋਇਆ ओए केड़ा है की कर रहे हैं हेलो भैया ਕਹਿ ਤੈਨੂੰ ये बोल है ਓ ਹੈਲੋ ਇਹ ਵੀ ਆਣੇ ਲਾ ਯਾਰ की कितना की है ਖੜਾ ਕਰ ਯਾਰ ਅੰਨਾ ਹੈ ਵੀ ਗਿਆ ਕਿ ਮੈਂ ਕੀਤਾ ਕੀ ਨੇ ਹੈ ओ की कितनी ਓ ਟਾਰਾ ਕੀ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਇਹਨੂੰ ਬਾਹਰ ਕਿਉਂ ਜਾਓ ਯਾਰ ਓ यार ये ਅੱਖਾਂ ਸਹੀ ਨੇ यार ਮੈਂ ਕੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਮੈਂ ਤੇ ਵਾਪਸ ਲਾ ਲਵਾਂ यार जान के लगा यार भाई सॉरी यार बेवकूफ है यार भाई तेरी मेहरबानी यार जो गलती हो गई है यार इधर अंडा ते पा विच अंडा पा अंडा मिट्टी पा ऐसा वाली पाई ਇਹ ਵਾਲੀ ਪਾਵਾ ओए इनदे विच कीड़ियां हैं ਇਹਦੇ ਕੀੜੀਆਂ ਨੇ ਤੇ क्या कर रहे हो कीड़ियां खा रहे हैं खानी है आपने क्यों क्या हुआ तो मसला है आपको एक मिनट क्या हुआ ओए आया एनी कर उधर जाके क्या बजाया तुमने तुम्हें पता नहीं चला कोई जा रहा है मेरी बात सुनो इधर आपके घर में ये नहीं है हमारे घर में है हमारे घर के बंदे बाहर जाकर लोगों को डराते नहीं है ऐसे तो अल्लाह माफ करे हमने किसको डराया पागल है बर्तन मारे साडे कोल कुछ नहीं की होया किन्नू मारे बर्तन ਤੁਹਾਨੂੰ ਦੋਵਾਂ ਨੂੰ ਇੱਥੇ ਸੀ ਬਣਿਆ ਨਾ ਤੁਹਾਡਾ ਬੱਚਾ ਕੁਛ ਨਹੀਂ ਸਾਨੂੰ ਕਿਉਂ ਦੱਸ ਰਹੇ ਹੋ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਉਂ ਦੱਸ ਰਹੇ ਹੋ ਅਸੀਂ पहले तू डरे हैं ਪਹਿਲੀ ਗੱਲ ਸੁਣ तू पहले डर गई है ਤੁਸੀਂ ਕੌਣ ਹੈ ਤੇਰੇ ਨਾਲ ਸਾਡੇ ਕੋਲ ਬੈਟੀਆਂ ਨਹੀਂ ਗਾਈਆਂ ਨੇ ਉਹਨੂੰ ਜਾ ਕੇ ਤੰਗ ਕਰੋ ਅਸੀਂ ਮਿਲਿਆ ਤੁਹਾਨੂੰ भाई ਤੁਸੀਂ ਹੈ ਕਿ ਨਾਲ ਇਹਦੇ ਨਾਲੋਂ ਮੇਰੇ ਨਾਲੋਂ ਕਿਸੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਹੈਗੇ ਅਸੀਂ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਦਰ ਆ ਅੰਦਰ ਕੱਢਣ ਚ इधर ही ओ इधर ही यार एटा मैं जान के कर रहा यार जान के कर रहा यार सामान की तेरे मेरा थे मैं सौदा लेके जा ला हरियाणी दुकान से आया सामान किधर यार दे दो भाई मैं बाजी की कर रहे हो यार खड़ा छड़ के आया बर्तन का मुंह की हो गया बर्तन पुत्र सही ओए यार चंगा भला बजाया क्यों उधर आके ग्रीन वाले पत्ते पाए ग्रीन वाले ਕਿਹੜੇ ਗ੍ਰੀਨ ਵਾਲੇ ਗ੍ਰੀਨ ਵਾਲੇ ਪਤਾ ਕਰ ਹਾਂ ਕਿੱਤਾ ਸੀ ਬਾਜੀ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਤੁਹਾਨੂੰ ਸਵੇਰ ਸਵੇਰ ਕਰਤਾ ਤੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਮਾਲੇ उधर क्यों बजाया तुमने माले- पता नहीं क्यों जा रहा था अपने ध्यान ਲੱਗਦਾ ਬਰਤਨ ਇਕੱਠੇ ਕਰਦੇ ਸਿੱਧੀ ਦਿਨ ਕੋ ਤੁਹਾਨੂੰ ਬਰਤਨ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਘਰ ਦੇ ਬਰਤਨ ਮੁੱਕ ਗਏ ਨੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਬਰਤਨ ਚੁੱਕ ਲਿੱਤੇ ਨੇ ਗੱਲਾਂ ਕਰਨ ਆਈ ਜਾਂਦੇ ਨੇ ਸਾਨੂੰ मेरी बात सुनो ਹਾਂਜੀ ਦੱਸੋ ਬਾਜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਮਸਲਾ ਕੀ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਬਰਤਨ ਵੀ ਲੈ ਲਿੱਤੇ ਨੇ तुम्हें क्या मसला तुम्हें तमीज नहीं है बात करने की किससे बाजी- बात कैसे करते हैं ਬਾਜੀ ਅਸੀਂ ਤਮੀਜ਼ ਨਹੀਂ ਹੈ ਤਮੀਜ਼ ਇੱਕ ਮਿੰਟ तुम दोनों आपस में तमीज बकवास करनी बंद करो मजाक बना रहे हो तुम मेरा ਮੈਂ ਕੀ ਕਿਹਾ ਸੀ ਮੈਂ ਤੇ ਕੁਝ ਬੋਲਿਆ ਨਹੀਂ ਵੀਰੇ ਮੈਂ ਹੁਣ ਕੀ ਕਹਾਂ ਮੈਨੂੰ ਕਿਉਂ मैंने क्या ये किया तुम्हारा काम क्या है इधर आके तो ये पत्ते बाजी कपड़े काट रहे हो। बाजी वो खड़ा हुआ था वहाँ पे सामने तो बाजी बर्तन दे दो साढ़े बर्तन क्यों दूं डरा क्यों दिया मुझे उठे पागल हो गए
ਕੀ ਹੋਇਆ ਹਾਲੇ ਮੈਂ ਮਰ ਚੱਲਾ ਕਿਉਂ ਕਿ ਕੀ ਹੋਇਆ ਤੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਤੂੰ ਕੀਤਾ ਓਹੋ ਥੈਂਕ ਯੂ ਸੋ ਮਚ ਥੈਂਕ ਯੂ ਕਿੱਥੇ ਆਵਾਂ ਕਿੱਥੇ ਆਵਾਂ ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਦੱਸਣਾ ਵਾ ਦਿਮਾਗ ਖਰਾਬ ਡਰਾ ਕੇ ਰੱਖਤਾ ਮੈਂ ਹਾਂ ਤੂੰ ਸੁੱਤਾ ਲੈ ਇਧਰ ਸੁਣ ਆ ਤੂੰ ਛੱਡ ਦੇ ਤੂੰ ਮੇਰਾ ਦਿਲ ਸੁਣ ਹਾਂ ਕੀ ਹੋਇਆ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਹੋਇਆ ਤੈਨੂੰ ਸਾਰਾ ਪਤਾ ਹੈ ਕੀ ਹੋਇਆ ਕੁਝ ਕੀਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਮੈਨੂੰ ਕੀ ਤੂੰ ਪਤਾ ਹਾਲੇ ਸੋਨੇ ਦੀ ਐਕਟਿੰਗ ਨਾ ਕਰ ਸਾਰਾ ਪਤਾ ਕਿਤੇ ਮੂਡ ਬਣਾਈ ਸੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆ ਗਿਆ ਕਰ तुम्हें पता नहीं चला कि अपने ध्यान जा रहा है ਭਾਜੀ ਪਰਸੋਂ ਕਬਾੜੀ ਕੋਲ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਸਾ 35 ਲੱਗੇ ਮੇਰੇ ਘਰ ਪੈਸਿਆਂ ਦਾ ਥੋੜੀ ਹੱਥ ਹੈਗੀ ਦੱਸ ਨਾ ਇਹ ਚਾਰ ਪੱਤੇ ਪਾ ਲੈ नहीं तो इसीलिए पत्ते इकट्ठे कर रहे हो ਦੀ ਯਾਰ ਪੱਤੇ ਇਕੱਠੇ ਕਰਨੇ ਦੀ ਤੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਹੜੇ ਕੰਮ पत्ते क्यों इकट्ठे करने मैंने पुलिस को कॉल कर दी है ਪੱਥੇ ਨਹੀਂ ਪੱਤੇ ਨਹੀਂ ਪੱਤੇ ਪੱਤੇ ਅਸੀਂ ਜਾਨਵਰਾਂ ਨੂੰ ਵਾਸਤੇ ਨਹੀਂ ਇਕੱਠੇ ਕਰ ਰਹੇ ਅਸੀਂ ਪੱਤੇ ਇਕੱਠੇ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਬਾਪੂ ਮੇਰੇ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਨੀਮ ਦੇ ਪੱਤੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਇਹ ਪਤਾ ਨਹੀਂ ਤੂੰ ਕਿਹੜੇ ਪੱਤੇ ਲੱਭੀ ਜਾ ये ਰਹੇ नीम के पत्ते इकट्ठे करो जो मर्जी करो लोग को डरा क्यों रहे हो ਤੇ ਬਾਜੀ ਇਹ मैंने तुम्हारे सर पे मार देंगे ਕੀ ਕਰਦਾ ਪਿਆ ਅੱਛਾ ਛੱਡ ਤੇ ਸਹੀ ਹੈ ਕੀ ਕਰ ਰਹੀ ਓਏ ਥੱਲੇ ਮੱਕੀ ਮਾਰਦਾ ਪਿਆ ਸੀ ਭਾਈ ਮੱਛੀ ਦਾ ਓਏ 1 ਮਿੰਟ ਛੱਡ ਤੇ ਸਹੀ ਨਹੀਂ ਯਾਰ ਬਾਜੀ ਚਲੀ ਗਈ ਹੈ ਬਾਜੀ ਚਲੀ ਗਈ ਹੈ बाजी चली गई है ਬਾਜੀ ਚਲੀ ਗਈ ਹੈ ये मुंह पे मैंने मार क्या मजाक कर रहे थे प्रैंक शूट कर रहे थे नहीं प्रैंक शूट ऐसे होता है और किस तरह से होता है आप तो आ जाओ एक्सट्रीमली थोड़ी देर कैमरा लगा हुआ है। कहाँ पे लगा? कंटेंट ही है वो उधर कैमरा लगा हुआ है ट्रैक के वो हमारा कंटेंट था आज का था थीम था बाजी गुस्सा ना करें आप देखें आप स्माइल करें देखें लोग भी आपको देख रहे नहीं मैं क्यों स्माइल करूं प्रैंक कर रहे हो आप कर रहे हो ए हैं चलो हम कर देते हैं चले हाथ तो ला ही सकती है बाजी बर्तन दे दे बाजी शुक्रिया बाजी आप क्लिप यूज़ कर सकते हैं कर लो चलें डिसेंट बॉयज प्रैंक के नाम से आपने चेक करना है यूट्यूब पे चैनल है हमारा क्यों नहीं बस ओए मजाक कर रहा मजाक कर ਕਿਹੜਾ ਮਜ਼ਾਕ ਹੈ प्रैंक शूट कर रहा वो कैमरा लगा इधर आ हमने वीडियो बना के हमारा चैनल में मेरा कंटेंट इस तरह का था तो कैमरा ਸਾਡੇ ਕੰਟੈਂਟ ਦੀ ਤੇ ਕੁਝ ਹੋ ਜਾਦਾ ਫਿਰ बिजनेस कर सकते हैं माजरा नहीं होता यार तुम यंग बंदे हो क्यों ओए हाथ लगा उम्मीद है दोस्तों वीडियो आपको बहुत अच्छी लगी होगी वीडियो अच्छी लगी वीडियो को लाइक करें शेयर करें चैनल को सब्सक्राइब करें तो नीचे जो बेल आइकन है उसको प्रेस करना भूलें ताकि सबसे पहले आप तक पहुंच सके मिलते हैं इसी तरह से एक और इंटरेस्टिंग और फनी वीडियो के साथ तब तक के लिए अल्लाह